लिखा पढ़िया भी आहियूं पोइ बि बेरोज़गार झूठी नथी ॾे अंधी अॼु जी सरकार झूठी जो हुजे त मिले सैलरी झूठी जो हुजे त मिले लगी तो प्यार जे काबिल भली महबूब माना कर लगी तो प्यार जे काबिल मूंसां वरी छो नथो ॻाल्हाई मां त तुंहिंजो अदो आहियां न हिकिड़ो त फोन ते ॻाल्हाई कोन्हे जे ॻाल्हाई त अदो थी चवीं ओ मिठल मिठड़ा इहो त मां अम्मा खे चुप कराइण लाइ ड्रामो पई कयां लड़ी बंदूक तुंहिंजो ठका तूं कहिड़ी कतरीना के सुरमो न पाए तो सोहणो अॻे सुरमो न पाए तो सोहणो अॻे नज़र लॻड़े मथां नज़र लॻड़े मूंखे वणी थो इहा ॻाल्हि बिया ऐं तोखे वणा मां ज़रूरी त नाहे रात मुझे ख्वाब में आयो किरी थी वियो वापरायो तेरे पाको किर सुपट ते कलंदर लाल बचायो खुली अखता रहे सदा सिंधु जी छोली मारवड़न जी मिठड़ी बोली रहे सदा सिंधु कुरान पोचन यार इमाम से मना शकिला मरी दो मैं कुरान ने अच्छा बहु बुद्ध त न कुरान हचा का जे काकड़ो को किरई हां मां तो इहो जान पांजन के कुरान मां सां ॻाल्हा सलाह कर पोइ मां तो के एड्रेस औरत जे इश्क में कंडा थी किरोड़ मूर न कजाए मोहब्बत लगी वेंदे लोड़ फासी वई फकीर चई त महांगा ॾिसंदे मोड़ खुशी वेंदे खाक थी गमसान ॾिसंदे गोड़ तोड़े खाईंदे कुकड़ बोड़ त बि शिरक भरींदे शर चवे कबर में केड़ो मुंह खणी वेंदा इहो मुंह खणी वेंदासीं केड़ो तूं इहो खणी वेंदे न इहो पोइ असां बि इहो खणी वेंदासीं असांखे छा मुंह खे छा छा थियो आहे मुंह खे छो ट्रक चढ़ी वियो आहे छा मुंह ते या मूंसां वरी छो नथो ॻाल्हाई मां त तुंहिंजो अदो आहियां न हिकिड़ो त फोन ते ॻाल्हाई कोन्हे जे ॻाल्हाई त अदो थी चवीं ओ मिठल मिठड़ा इहो त मां अम्मा खे चुप कराइण लाइ ड्रामो पई कयां लड़ी बंदूक तुंहिंजो ठका